अखन अपने सब सुन रहल छी घर घर चौधराना म्यूजिक बाय डीजे गुड्डू राज। गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटे गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटे गे तोरा हम पटेबो छौरी अपना बनबो तोरा हम पटेबो छौरी अपना बनबो तोरा कियो ने सते गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटे गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटे गे। पप्पू राम का कॉन्टैक्ट मोबाइल नंबर 8476970003। हेलो के बजै छी? डीजे पप्पू राम। की हाल चाल है? डीजे पप्पू राम। तू सुंदर छी लाखों में गोरकी तोहर बहिन करोड़ में हाँ तू गोरकी छी हमारा नजर में तोहर बहिन छो भोर में तू सुंदर छी लाखों में गोरकी तोहर बहिन छो करोड़ में तू गोरकी छी हमारा नजर में तोहर बहिन छौ गे सोर में हम तोरा पटेबो छौरी अपना बनैबो हम तोरा पटेबो छौरी अपना बनैबो तोरा कियो नै सते गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटै गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटै गे। अखन डीजे पप्पू राम घर घर चौधराना डीजे पप्पू राम। हमर छोटका काका के बेटा तोरा कहो हसीन गे हाँ राइटर सन्टू तोरा बहिन के कर छौ छौरी पसीन गे हमर छोटका काका के बेटा तोरा कहो हसीन गे छोरा निर्मलिया तोरा बहिन के तोरे छौरी पसीन गे तोरा हम पटेबो छौरी अपना बनैबो तोरा हम पटेबो छौरी अपना बनैबो तोरा कियो नै सतही गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटै गे तोरा बहिन के हमारा काका के छोटका बेटा पटै गे। डीजे पप्पू राम।